सरदार साहब मीर मंज़ूर ख़ान पंवर जो लाॾाणो थियो आहे उनखे अवां कीअं पिया ॾिसो? मीर साहब जो लाॾाणो सिंधी क़ौम जे लाइ सिंध इलाइक़े न पर पूरी सिंध जे लाइ आहे। मीर साहब हिकिड़ो हुन सां असांजे वॾनि खां वठी तालुक़ु हो। ख़ासि करे मीर साहब जेको फ़ैसिलनि जे हवाले सां सभई क़ौमूं हुनजो इज़त एहतराम कंदियूं, उहो बि सभिनी क़ौम में इन्वॉल्व थी ॿ मुस्लमान ठाहिण जी कोशिशि कंदो हो जेके अलाह उन जे रसूल खे पसंदि आहे। ऐं मीर साहब जो इन में वॾो रोल हुयो ऐं इहो हिकिड़ो पूरे सिंध जो नुक़सानु आहे ऐं ख़ासि कर समाज जो ऐं पूरे ज़मींदार क्लास जो सभिनी जो। मीर साहब जिथे बि असां जंहिं बि घराणे चङनि फैमिलीज़ में वियासीं त मीर साहब बि उन्हनि सभिनी सां तालुक़ु हो, हमेशह दावतनि में हूंदो हो। ॾाढी मीर साहब खे इहा हिकिड़ो तकलीफ़ न्यूज़ आहे सभिनी जे लाइ। सर तव्हां त काफ़ी उनखे वेझड़ाईअ खां ॾिठो, उनजी शख़्सियत में का अहिड़ी का ख़ासि ॻाल्हि जेका करण जहिड़ी हुजे? बिल्कुलु हूअं त घणियूं सलाहियत हुयूं, पर ख़ासि इहा फ़ैसिलनि वारो जेको मां हवालो ॾिनो इहो मीर साहब मशहूरु हुयो। सदाईं किथे बि कंट्रोवर्शियल कंहिं क़ौम जे लाइ न हुयो। जॾहिं बि असांजा बि वॾा क़ौमी मसइला थींदा हुआ त मीर साहब हमेशह उन में हिकिड़ो सालिसी जो किरदारु अदा कंदो हो। हमेशह फ़ैसिलनि में अमीर मुक़ररु कंदा हुआसीं और वेही करे मुस्लमान ठाहिनि।